اللهم بارڪ علي محمد وعلي آل محمد ڪما بارڪت علي ابراهيم وعلي آل ابراهيم انڪ حميد مجيد. برادران اسلام، عزيزان مڪرم، منهنجا محترم دوستو، ڀائرو ۽ بزرگو، ميرو خان شهر جي هن عظيم الشان ديني مرڪز ۾ توهان اسان سڀئي الله سائين کي راضي ڪرڻ جي نيت سان گڏ ٿيا آهيون. دعا آهي ته شل الله سائين توهان اسان سڀني جي حاضري کي منظور و مقبول فرمائي. ٿڪي پيا آهيو ته مان دعا گهرايان، محبت سان ويٺا آهيو ته پوء ڳالهايو. ڪهڙا ڪهڙا محبت سان ويٺا آهيو؟ نعرہ تڪبير، نعرہ تڪبير، شان صحابه، شان اهل بيت، نعرہ تڪبير. مون کان اڳ ۾ منهنجن ڪافي دوستن، بزرگن، عالمن تفصيلي بيانات فرمايا آهن. دعا آهي ته شل الله سين توهان اسان سڀني کي دين جي ڳالهين جي ٻڌڻ، سمجهڻ ۽ عمل ڪرڻ جي توفيق عطا فرمائي. پندرهين شعبان جي رات جي حوالي سان حضرت مولانا مفتي عبدالرحيم صاحب جن ڪجهه ڳالهيون ڪيون آهن. چونڪه ان رات بدعتون گهڻيون ٿيون ٿين، ان جي ڪري عالم سڳورا ان رات جي حوالي سان محتاط ڳالهيون ڪن ٿا. باقي ان ڳالهه ۾ ڪو به شڪ ناهي ته پندرهين شعبان جي رات انتهائي ڀلارين راتين مان هڪڙي رات آهي. سال جي ڏينهن مان ڪجهه ڏينهن وڌيڪ ڀلارا آهن، اهڙي طرح سال جي راتين مان ڪجهه راتيون وڌيڪ ڀلاريون. انهن ڏهاڙن ۾ ۽ انهن راتين ۾ الله سائين جي رحمت جوش ۾ هوندي آهي. جيئن ڪو سخي ماڻهو هجي، سڄي جهان کي خبر هجي ته فلاڻو ڏاڍو سخي آ، ڪڏهن به ڪو ان جي در تي ويندو ته خالي نه موٽندو، پر ماڻهن کي اها به خبر هجي ته فلاڻن فلاڻن مهينن ۾ ان جي سخاوت اوج تي هوندي آ. الله کان وڏو سخي ڪو به ڪونهي، پر ڪجهه ڏينهن ۾ ۽ ڪجهه راتين ۾ رب جي سخاوت اوج ۾ هوندي آهي. ان جي ڪري سڀني مسلمانن کي کپي ته انهن ڏينهن ۽ انهن راتين ۾ خاص طرح سان توبه استغفار جو اهتمام ڪن. تقريبن مختلف روايتن مان جيڪي ڳالهيون معلوم ٿين ٿيون ته جمعي جي ڏينهن تي الله جي رحمت جوش ۾ هوندي آهي. هي انتهائي ڀلارو ڏهاڙو. ۽ هڪ روايت ۾ اچي ٿو جيڪو مومن مسلمان موحد جمعي جي ڏينهن تي مري وڃي يا جمعي جي رات تي مري وڃي جنت ويندو. ان جي ڪري جمعي کي سيد الايام ڪوٺبو آ، ڏينهن جو سردار ڪوٺبو آ. ۽ حضور پاڪ صلي الله عليه وسلم جن فرمايو جيڪو شخص جمعي جي ڏهاڙي هر جمعي تي ڪهف سورت پڙهي۔ कहिड़ी सूरत? कहफ सूरत पढ़े। हुज़ूर साईं फरमायो इहो दज्जाल जे फितने खां महफ़ूज़ रहंदो ऐं जुमे खां जुमे ताईं अल्लाह जे अमान में हूंदो। असां ॿुधंदा आहियूं पर कंदा न आहियूं। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो जंहिं घर में सूरह बकरा जी तिलावत थिए, कहिड़ी सूरत? बकरा। हुज़ूर साईं फरमायो जंहिं घर में सूरह बकरा जी तिलावत थिए जिन उन घर जे भातियुनि खे तंग न कंदा। जेकॾहिं तव्हां पंहिंजनि घरनि में सूरह बकरा जे तिलावत जो इहतिमाम कयो त तव्हांखे भोपनि ॾे वञण जी ज़रूरत न पवंदी। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो जेको मुंहिंजो उम्मती रोज़ानो सोमहणी निमाज़ खां पोइ इशा जी निमाज़ खां पोइ सूरह मुल्क पढ़े, माना तबार सूरत, हुज़ूर फरमायो इनखे क़बर जो अज़ाब न थींदो। सय्यद काइनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो जेको मुंहिंजो उम्मती रोज़ानो शाम जो वाक़िया सूरत पढ़े, कहिड़ी सूरत पढ़े? वाक़िया सूरत पढ़े। हुज़ूर फरमायो इहो सुञो न थींदो, इन जे रोज़ी में अल्लाह बरकत विझंदो। ऐं हिकु रिवायत में आहे जेकॾहिं जबलनि जेॾो बि इन जे मथां कर्ज़ हूंदो त अल्लाह साईं ग़ैब जे ख़ज़ाने मां इन जी मदद कंदो, कर्ज़नि मां इन जी जान छुटी ॾींदो। इहे आज़मायल नुस्ख़ा आहिनि। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो जेको मुसलमान हर फ़र्ज़ निमाज़ खां पोइ आयतुल कुर्सी पढ़े, छा पढ़े? आयतुल कुर्सी। हर फ़र्ज़ निमाज़ खां पोइ जेकॾहिं को मुसलमान आयतुल कुर्सी पढ़े मरंदो त जन्नत वेंदो। अब तूं थोरो पुठिते थी चवंदो हमरा कुल्हा था हणनि, तूं बि थोरो पुठिते थी, जज़ाकल्लाह। हा हिनखे अब तूं बि कुझु ॾींहं वधीक शान वारा आहिनि ऐं कुझु रातियूं वधीक शान वारियूं। उन्हनि ॾींहनि ऐं उन्हनि रातियुनि में तौबा जो ख़ुसूसी अहतिमाम कयो कंदव इंशाअल्लाह। कहिड़ा था चवनि इंशाअल्लाह? इंशाअल्लाह बुलंद आवाज़े सां। अल्लाह सी तव्हांखे जज़ाए ख़ैर ॾे। जिन ॾींहनि जी वधीक फ़ज़ीलत बयान थियल आहे, जुमे जो ॾींहुं, ॿिन्ही ईदुनि जा ॾिहाड़ा, ॿिन्ही ईदुनि जा ॾिहाड़ा, हे टे थी विया। चोथों हज जो ॾिहाड़ो, इहो 9 ज़ुलहज, ऐं पंजों 10 मुहर्रम जो ॾिहाड़ो जंहिंखे आशूरनि जो ॾींहुं चइबो आहे। माण्हू चवनि था इहो पिटके कुटके जो ॾिहाड़ो, इहो पिटके कुटके जो ॾिहाड़ो नाहे। 10 मुहर्रम जो ॾिहाड़ो रब जे रहमतुनि जे वॾ फुड़े मींहं जे वसण जो ॾिहाड़ो। इहे पंज ॾिहाड़ा यादि कयो। जुमे जो ॾिहाड़ो, ॿिन्ही ईदुनि जा ॾिहाड़ा, हज जो ॾिहाड़ो ऐं 10 मुहर्रम जो ॾिहाड़ो, इहे सभिनी ॾिहाड़नि जा सरदार ॾिहाड़ा। अहिड़ी तरह सां कुझु रातियूं फ़ज़ीलत वारियूं आहिनि। सभ खां वधीक फ़ज़ीलत वारी राति लैलतुल क़द्र जी आहे। रब तो फरमाए इन्ना अंज़लनाहु फ़ी लैलतिल क़द्र वमा अदराक मा लैलतुल क़द्र लैलतुल क़द्र ख़ैरुम मिन अल्फ़ शहर तनज़्ज़लुल मलाइकतु वर्रूह फ़ीहा बिइज़्नि रब्बिहिम मिन कुल्लि अम्र सलामुन हिय हत्ता मतलइल फ़ज्र। सभिनी रातियुनि जी सरदार राति लैलतुल क़द्र जी राति। लैलतुल क़द्र जी राति कहिड़ी आहे? हुज़ूर फरमायो तव्हांखे जेकॾहिं लैलतुल क़द्र जी राति ॻोल्हणी आहे त रमज़ान शरीफ़ जे महीने जे आख़िरी ॾहाके जे 21 रातियुनि में ॻोल्हिजो, या 21वीं जी राति, या 23वीं जी राति, या 25वीं जी राति, या 27वीं जी राति, या 29वीं जी राति। हक़ीक़त जो इल्म अल्लाह जे ज़ात खां सवा कंहिंखे कोन्हे, पर अक्सर बुज़ुर्गनि लिखियो आहे त घणो करे 27वीं रमज़ान जी राति आहे। وڌيڪ الله کي علم. ان جي ڪري سيد ڪائنات صلي الله عليه وسلم جن فرمايو ته رمضان جي آخري ڏهاڪي ۾ اعتڪاف ۾ ويهندا ڪيو. هر مسلمان جي دل چوندي آ ته جيڪر مان مڪو مدينو ڏسان. توهان جي دل به چوندي آ؟ ڏاڍي ڳالهايو، پر اها ڳالهه هر ڪنهن ماڻهو جي وس ۾ ڪونهي. وسيلا به کپن ۽ وري جڏهن سڏ به ٿئي. جيڪڏهن توهان مولوي ٿي وڃو ته جيڪر جلدي جلدي هليا وڃو، پر توهان ٿيو نٿا. مولوي صاحب الائي گهڻا دفعا ويو آهي، مونکي خبر ڪانهي. ڏاڙهي ۽ پٽڪي جي صدقي مان به 34 دفعا ويو آهيان، 34 دفعا. ايندڙ هفتي 35 دفعو وڃان ٿو. دعا ڪيو ته الله نصيب ڪري. اسان مڪي کي به مڃيندا هون، مديني کي به مڃيندا هون. چئو نه، اسان مڪي کي به مڃيندا هون. يار آواز ڪونهي توهان جو. مانکي جو اڌ رات کان پوء ٽائيم ڏنو اٿئون ته منهنجو ڏوهه ڪونهي، ٺئون شاهه هنن کي هڻو. مان سويري آيو هوس، توهان ڳالهائيندؤ ته مان ڳالهائيندس. سڀ چئو سبحان الله. جيڪي محبت سان ويٺا آهن سبحان الله محبت سان چون. اسان مڪي کي به مڃيندا هون، مديني کي به مڃيندا هون. مڪي سان محبت ان جي ڪري جو بيت الله مڪي ۾، مديني سان محبت ان جي ڪري جو رسول الله مديني ۾. جملو چوان ٿو، تون ڳالهائيندين ته مان ڳالهائيندس. جملو چوان ٿو، مڪي جو وجه امتياز بيت الله، مديني جو وجه امتياز رسول الله. مڪي جي طرف مسلمان ڇو ويندا آهن جو بيت الله مڪي ۾ آ؟ مديني جي طرف مسلمان ڇو ويندا آهن جو رسول الله مديني ۾ آ؟ جيڪڏهن ڪعبو ميرو خان ۾ به هجي، جيڪڏهن ڪعبو قمبر ۾ به هجي، جيڪڏهن ڪعبو سيوهڻ ۾ به هجي، جيڪڏهن ڪعبو ڪراچي ۾ به هجي ته پوء جهڙو مڪو تهڙو ميرو خان، جهڙو مڪو تهڙو قمبر، جهڙو مڪو تهڙو سيوهڻ، جهڙو مڪو تهڙي ڪراچي، پر ڪعبو رڳو مڪي ۾ آهي. ان جي ڪري ڪائنات جو ڪوئي شهر مڪي جو مقابلو نٿو ڪري سگهي، ڇو ته ڪعبو رڳو، لفظ ٻڌڻ ٿو چاهيان، ڪعبو رڳو مڪي ۾ آ. ان جي ڪري چوڻ ٿو چاهيان ته جيڪڏهن رسول الله ميرو خان ۾ به هجي، جيڪڏهن رسول الله قمبر ۾ به هجي، جيڪڏهن رسول الله لاڙڪاڻي ۾ به هجي، جيڪڏهن رسول الله ڪراچي ۾ به هجي ته پوء جهڙو مدينو تهڙو ميرو خان، جهڙو مدينو تهڙو قمبر، جهڙو مدينو تهڙو لاڙڪاڻو، جهڙو مدينو تهڙي ڪراچي، پر رسول الله رڳو مديني ۾ آهي. چئو ته رسول الله رڳو ڪعبو رڳو مڪي ۾ آ، رسول الله رڳو مديني ۾ آ، بيت الله رڳو مڪي ۾ آ، رسول الله رڳو مديني ۾ آ. ان جي ڪري ڪائنات جا شهر نه مڪي جهڙا ٿي سگهندا نه مديني جهڙا ٿي سگهندا. الله ڪري تنهنجو عقيدو ٺيڪ ٿئي. سيد ڪائنات صلي الله عليه وسلم جي ذات گرامي ماري توجه ڪر. مان چم ته ڪجهه ڏهاڙا وڌيڪ شان وارا آهن ۽ ڪجهه راتيون وڌيڪ شان واريون آهن. جيڪي ڏهاڙا وڌيڪ شان وارا آهن، هڪ جمعي جو ڏهاڙو، ٻه عيدن جا ڏهاڙا، هڪ حج جو ڏهاڙو، هڪ ڏهين محرم جو ڏهاڙو، ۽ جيڪي راتيون وڌيڪ شان واريون آهن، هڪ ليلة القدر جي رات يا رمضان جي آخري ڏهاڪي جي 21 راتين مان ڪا رات آ. ان جي ڪري حضور فرمايو توهان رمضان شريف جي آخري ڏهاڪي ۾ اعتڪاف ۾ ويهندا ڪيو، جهڙي به رات هوندي نصيب ٿي ويندي. اعتڪاف ۾ ويهڻ وارا هاڻي گهٽبا ٿا وڃن، تمام گهٽبا ٿا وڃن. آهي ڪو مسلمان جيڪو ارادو ڪري ته انشاء الله مان هن سال اعتڪاف ۾ ويهندس، ارادو ته ڪيو، ارادو ته ڪيو، انشاء الله ته چئو. اعتڪاف وڏي فضيلت واري شيء آهي. پر اعتڪاف ۾ ويهن ٿا ته اتي به موبائل تي ڳالهائين ٿا. الله کي اعتڪاف جي ضرورت ڪونهي. 8 ڏينهن تون موبائل 10 ڏينهن بند نٿو ڪري سگهين. बंदि कर मोबाइल, छॾ दुनिया जा धंधा दाड़ी। आख़िरी ॾहाको अल्लाह जे दर ते वे, मस्जिद जे कुंड में वे, अल्लाह खे यादि कर। ऐं तोखे ख़बर आहे त हुज़ूर छा फरमायो? मां अॻां अर्ज़ कयुमि, हर मुसलमान जी दिलि चवंदी आहे मां मक्के वञां, मां मदीने वञां, पर हर मुसलमान नथो वञी सघे। अल्लाह जे रसूल बिशारत ॾिनी, जेकॾहिं तूं नथो वञी सघे, तूं आख़िरी ॾहाको रमज़ान जो एतिकाफ़ में वे। हुज़ूर फरमायो, मन इतकफ़ अशरम मिन रमज़ान, मन इतकफ़ अशरम मिन रमज़ान कान का हज्जतैन व उम्रतैन। चई ॾियो त मदीने जो साईं सचो। ॾाढिया त चओ मदीने जो साईं। हुज़ूर फरमायो, मन इतकफ़ अशरम मिन रमज़ान कान का हज्जतैन व उम्रतैन। जेको अल्लाह जो बानो रमज़ान जो आख़िरी ॾहाको मस्जिद में एतिकाफ़ में वेहे, मदीने जे मीर फरमायो उनखे क़बूल पयल ॿिनि हजनि ऐं ॿिनि उमरनि जो सवाबु मिलंदो। पंज ॾींहं वधीक शान वारा, पंज रातियूं बि वधीक शान वारियूं। पंज ॾींहं ॿुधाए वियुसि, जुम्मो, ॿिन्ही ईदनि जा ॾिहाड़ा, हज जो ॾिहाड़ो, आशूरनि जो ॾिहाड़ो, रातियुनि मां पहिरें नंबर ते लैलतुल क़द्र जी राति ऐं ॿिए नंबर ते 15 शाबान जी राति। सुभान अल्लाह में सुस्ती आहे। 15 शाबान जी राति वरी बरकत वारी राति आहे, पर 15 शाबान जे राति मस्जिदुनि में चिरागान करण जो हुकुम कोन्हे, अम्बोशन हणण जो हुकुम कोन्हे, छो त इहे सभु नफ़ली इबादत आहे ऐं नफ़ली इबादत घर में बहितर आहे। नफ़ली इबादत घर में बहितर आहे। तव्हां 15 शाबान जो नालो रखियो आहे फटाकनि वारी ईद। इहे जेके हमराह ॻाल्हाइनि था, हिननि खे चओ त न ॻाल्हाए। हे साम्हूं वारा, ओ सोट, महिरबानी कयो न ॻाल्हायो। तव्हांजे ॻाल्हियुनि ॿुधण जो मूड न आहे त ॻोठ हलिया वञो, गोड़ कोई न करे। तव्हां सभु थकी पिया आहियो त मां दुआ घुरायां। अलाह सो पकाई न कयो पाण में। दुआ घुरो हाणे, मोहबत सां वेठा आहियो, ॿ टे घड़ियूं वेहंदव। जेके मोहबत सां वेठा आहिनि पंहिंजा ॿई हथ फ़िज़ा में बुलंद कनि। अल्लाह अकबर जो नारो मुजाहिदनि वांगुरु। न आवाज़ कोन्हे। हिकु हदीस पाक में अचे थो त 15 शाबान जी राति अल्लाह साईं एतिरनि माण्हुनि खे जहन्नम खां आज़ाद कंदो आहे। जो हुज़ूर फरमायो, बनू कलब कबीले जे बकरियुनि खे एतिरा वार बि न आहिनि जेतिरनि माण्हुनि खे अल्लाह साईं 15 शाबान जी राति बख़्शींदो आहे। ॾाढिया चओ सुभान अल्लाह। अरब जा माण्हू बकरियूं घणियूं धारींदा हुआ, अञा बि बकरियूं जाम आहिनि हुते, रिढूं, बकरियूं, ॾाचियूं, उठ। तव्हां मेहनि जा धण, तव्हां ॻऊनि जा धण धारींदा हो, उते ॻऊनि मेहनि जो रवाज कोन्हे। अरबुस्तान में बकरियूं धारींदा आहिनि, रिढूं धारींदा आहिनि, ॾाचियूं धारींदा आहिनि, उठ धारींदा आहिनि। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो, 15 शाबान जी राति बनू कलब कबीले जे बकरियुनि खे एतिरा वार न आहिनि जेतिरनि माण्हुनि खे अल्लाह 15 शाबान जे राति बख़्शींदो। बनू कलब जो कबीलो तमामु वॾो कबीलो हो, उन्हनि वटि बकरियुनि जा तमामु घणा धण हुआ। पुट तव्हां कहिड़े धण सां आहियो? जंहिं ते असांजे मुल्क में शरनि वटि बकरियूं जाम आहिनि, जतोनि वटि बि जाम आहिनि, किन किन कबीलनि वटि बकरियूं जाम आहिनि। हुज़ूर साईं जे ज़माने में बनू कलब कबीले वारनि वटि बकरियूं जाम, हज़ारे बकरियूं आहिनि। हुज़ूर साईं फरमायो, बनू कलब कबीले जे बकरियुनि जा एतिरा वार कोन्हनि। जेतिरनि माण्हुनि खे अल्लाह 15 शाबान जी राति बख़्शींदो आहे। या बाबरकत राति ईंदड़ सूमर जो शाम जो अचे थी। हिन ईंदड़ सूमर जो शाम जो, ईंदड़ सूमर जी शाम अंगारे जी राति, इहा 15 शाबान जी राति आहे। मीरो खान वारो वॾी भलारी राति आहे। अम्मा आयशा साईं थी फरमाए रज़ी अल्लाह तआला अन्हा, 15 शाबान जी राति हुजूर साईं जन सोमहणी नमाज़ पढ़ाए घर आया, साईं जन लेटिया। थोड़ी देर खां पोइ साईं जन फरमायो, आयशा मूंखे इजाज़त ॾे, मां अल्लाह जी इबादत कयां। मां चयुमि क़िबला तव्हांखे इजाज़त आहे। हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन नफ़िल शुरू कयो, साईं जन पहिरीं रकात पूरी कई, साईं जन सजदे में विया। अम्मा साईं थी फरमाए, साईं जन एॾो डिघो सजदो कयो, एॾो डिघो सजदो कयो, एॾो डिघो सजदो कयो, मूंखे भउ थियो शायदि साईं जन जहान छॾे हलिया विया। एॾो डिघो सजदो मां साईं जन जो कोन ॾिठो हुअमि। अम्मा आयशा साईं थी फरमाए, मां बिस्तरे तां लथमि, मां साईं जन जे कदमनि मुबारकनि जे तिरनि मुबारकनि ते पंहिंजा हथ हयमि। साईं जन जे कदमनि जी हरारत ऐं गर्मी महसूस थी, मुंहिंजी ॻणती घटि थी। मां साईं जन जे चेहरे मुबारक जे वेझो आयमि, साईं जन सजदे में हीअ दुआ पिया पढ़नि, अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिअफ़विका अन इक़ाबिक, अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिरिज़ाका अन सख़तिक, अल्लाहुम्मा लका मिनका व इलैक, ला उहसी सनाअन अलैका अंत कमा अस्नैत अला नफ़्सिक। इहा दुआ जेका मां पढ़ी अथमि, इहा 15 शाबान जे राति जी स्पेशल दुआ आहे। ॾाढियां चई त सुभान अल्लाह, दिल जे मोहब्बत सां ॻाल्हाईंदो हल। सुभान अल्लाह चवंदे मां सम्झंदुमि त तूं मूड में वेठो आहीं। सुभान अल्लाह चवंदे मां सम्झंदुमि तूं थकल न आहे। सुभान अल्लाह चवंदे मां सम्झंदुमि तूं ॿुधणु चाहें थो। सुभान अल्लाह चवंदे हिकु दफ़े सुभान अल्लाह सां जन्नत में रब तुंहिंजे लाइ वणु हणाईंदो। मां कोशिश थो कयां त बयान जे ख़तम थियण ताईं तोखां एतिरी सुभान अल्लाह चवरायां जो तुंहिंजे लाइ जन्नत में ठाहूका बाग़ लॻी वञे। 15 शाबान जी राति मदीने जे मीर इहा दुआ घुरी, अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिअफ़विका अन इक़ाबिक, अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिरिज़ाका अन सख़तिक, अल्लाहुम्मा लका मिनका व इलैक, ला उहसी सनाअन अलैका अंत कमा अस्नैत अला नफ्स। याद करे सघो त दुआ याद कयो, याद नथा करे सघो कंहिं आलिम खां लिखारायो, याद नथा करे सघो ॾिसी पढ़िजो। जीअं यादि दुआ पढ़ण सां सवाब मिलंदो ई, ॾिसी पढ़ण सां बि सवाब मिलंदो ई। जीअं क़ुरान यादि पढ़ंदे त बि सवाब मिलंदो ई, ॾिसी पढ़ंदे त बि सवाब मिलंदो ई। जेकॾहिं तोखे अरबी पढ़ण नथी अचे त माना यादि करे छॾ। ऐं नफ़ली इबादत में, नफ़ली इबादत में, नफ़ली इबादत में तूं सजदे में बि इहा दुआ पढ़ी सघे थो। नफ़लनि में अदइया मासूरा जेके क़ुरान में दुआऊं आयूं आहिनि, जेके नबियनि खां दुआऊं साबित आहिनि, तूं नफ़लनि में पढ़ी सघे थो। इन दुआ जी माना मदीने जे मीर दुआ घुरी 15 शाबान जी राति में, मुंहिंजा अल्लाह अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिअफ़विका अन इक़ाबिक, रब्बा मां तुंहिंजे माफ़ी जे सदके तुंहिंजे अज़ाब खां पनाह थो घुरां। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिरिज़ाका मिन सख़तिक, मां तुंहिंजे रज़ामंदे जे सदके तुंहिंजी कावड़ खां पनाह थो घुरां। अल्लाहुम्मा बिका मिनका व इलैक, जेको ॾिनो सो तूं ॾिनो, जेको ॾे थो तूं ॾींदे, वरी अचिणो बि तो ॾे आ। अॻिते हुज़ूर फरमायो, ला उहसी सनाअन अलैका अंत कमा अस्नैत अला नफ्सिक, रब जंहिं तारीफ़ जे लाइक़ तुंहिंजी ज़ात आहे, उनजो हक़ मां बि अदा नथो करे सघां। آهي ڪو اهڙو مسلمان جيڪو اڄ واعدو ڪري ته مان ڪوشش ڪري 15 شعبان جي رات الله جي ذڪر ۾ گذاريندس؟ ڪائي عبادت مقرر ڪونهي، نفل پڙهه، قضا نمازون پڙهه، درود پڙهه، ذڪر ڪر، توبه ڪر، استغفار ڪر، الله اڪبر ڪبيرا، ۽ ذڪرن جو سردار ذڪر لا اله الا الله، ذڪرن جو سردار ذڪر، ڏاڍيان چئو، ذڪرن جو سردار ذڪر لا اله الا الله۔ مان هڪ روايت ۾ پڙهيو اٿم، حضور پاڪ صلي الله عليه وسلم جن فرمايو، جيڪو شخص 70,000 دفعا، گهڻا دفعا؟ 70,000 دفعا لا اله الا الله جو ورد ڪري ۽ پوء الله کي عرض ڪري ته پنهنجي نالن جي صدقي، پنهنجي ذڪر جي صدقي مان کي عذاب کان بچائجانء، ته ان 70,000 دفعا جيڪو لا اله الا الله جو ذڪر ڪيو اٿئي، ان جي صدقي عذاب کان بچي ويندو۔ مان هڪ واقعو پڙهيو اٿم، هڪڙو بزرگ ڪو الله وارو ڪاڏي سفر تي ويو، ڪنهن مجلس ۾ ڪنهن ڪچهري ۾ موجود هو، چڱا ڀلا ماڻهو موجود ها، هڪڙو نوجوان ڏاڍو ديندار، متقي ۽ پرهيزگار ان محفل ۾ موجود هو، ڏاڍو ڀلارو نوجوان پيو لڳي، پر ڏاڍو غمگين هو، ڏاڍو ڏک ۾ ڀريل هو، ڏاڍو پريشان هو۔ ان الله واري ان نوجوان کي چيو، پٽ تون پريشان ڇو آن؟ تون پريشان ڇو آن؟ ان نوجوان چيو، سائين منهنجي امڙ تازي فوت ٿي وئي آ، منهنجي امڙ ڏاڍي ڪجهه ڏينهن اڳ ۾ فوت ٿي وئي آ، ڪشف جي ذريعي مان کي رب اهو منظر ڏيکاريو آ، سائين مان ان جي ڪري پريشان هان جو مان ڏٺو اٿم ته منهنجي امڙ عذاب ۾ آ، مان ان جي ڪري پريشان۔ ان بزرگ، ان الله واري جنهن هن کان احوال پڇيو، ان پنهنجي لاء 70,000 دفعا لا اله الا الله جو ورد ڪيو هو، پنهنجي اسٽور ۾ جمع ڪيو هئائين۔ جڏهن هن نوجوان اها ڳالهه ڪئي ته ان بزرگ دل جو دل ۾ الله سائين کي عرض ڪيو، منهنجا رب تنهنجي محبوب فرمايو آ ته 70,000 دفعا جيڪو لا اله الا الله جو ورد ڪري اهو عذاب کان بچي ويندو۔ رب مان جيڪو 70,000 دفعا لا اله الا الله جو ورد ڪيو هو، مان ان نوجوان جي امڙ کي بخشيان ٿو۔ جو دل جو دل ۾ چيائين۔ ٿوري دير گذري، ان بزرگ ڏٺو ته نوجوان کلي پيو۔ ان بزرگ چيس، اڳان تون پريشان آهين، هاڻي کلين ٿو؟ چيس، سائين اعتبار ڪرين ته ٻڌايانء۔ بزرگ چيس، ٻڌاء۔ چيس، سائين مان کي الله وري منظر ڏيکاريو، هاڻي هاڻي الله مان کي منظر ڏيکاريو، منهنجي اما عذاب مان ڇٽي وئي۔ اهو بزرگ ٿو چئي، مان کي ٻه ڳالهيون سمجهه ۾ آيون، هڪ ته نوجوان ڪوڙ نٿو ڳالهائي، سچ ٿو ڳالهائي، ٻي اها ڳالهه سمجهه ۾ آئي ته مديني جي سائين جيڪو چيو آ سو سچ آ۔ مان اوهان کي گذارش ڪريان ٿو ته گهٽ ۾ گهٽ هڪ هڪ دفعو سڀئي 70,000 دفعا لا اله الا الله جو ورد ڪري پنهنجي اسٽور ۾ جمع ڪرائي ڇڏيو۔ هڪ ڏينهن ۾ نه، ٻن ۾ ٽن ۾ پنجن ۾ 10 ۾ 20 ۾ مهيني ۾، ضروري ناهي ته هڪ ڏينهن ۾ ماڻهو پورو ڪري۔ ڪندؤ انشاء الله؟ ڏاڍيان چئو بلند آواز سان۔ مان چم ڪجهه ڏينهن به برڪت وارا، ڪجهه راتيون به برڪت واريون۔ سبحان الله ۾ سستي آيا۔ ڪجهه ڏينهن به برڪت وارا، ڪجهه راتيون به برڪت واريون۔ ڏينهن ۾ جمعي جو ڏهاڙو، ٻنهي عيدن جا ڏهاڙا، حج جو ڏهاڙو، ڏهين محرم جو ڏهاڙو، اهي وڌيڪ فضيلت وارا آهن۔ ۽ راتين مان ليلة القدر واري رات، 15 شعبان واري رات۔ ڏاڏا چئو سبحان الله۔ ليلة القدر واري رات، 15 شعبان واري رات، ٻنهي عيدن جون راتيون ۽ حج واري رات، इहे रातियूं अल्लाह खे ॾाढियूं प्यारियूं आहिनि। कोशिश कयो त इहे ॾींहं बि तव्हांजा अल्लाह जे याद में गुज़रनि, त इहे रातियूं बि तव्हांजूं अल्लाह जे याद में गुज़रनि। ईंदड़ सूमर जे शाम जो जेका राति पई अचे, 15 शाबान जी राति, मां रिवायतुनि में पढ़ियो अथमि, सिज लहण खां वठी सिज उभरण ताईं सॼी राति अल्लाह जे रहमत जे तरफ़ां मुनादी थींदी आहे, पढ़ो घुमायो वेंदो आहे। जीअं तव्हां लाउड स्पीकर ते पढ़ो घुमाईंदा हो त फलाणी जाइ ते फलाणी तारीख़ ते वाइज़ आहे, इएं 15 शाबान जी राति रब जे रहमत जे तरफ़ां पढ़ो घुमायो वेंदो आहे काइनात में। अला हल मिन मुस्तगफिरिन अगफिर लहू, अला हल मिन मुस्तरज़िकिन अर्ज़ुकुहू, अला हल मिन मुब्तलन फ़उआफ़ीह, औ कमा क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। 15 शाबान जी राति रब जी रहमत जे तरफ़ां इहो पढ़ो घुमायो वेंदो आहे। आहे को अहिड़ो गुनहगार जंहिं जवानी ग़फ़लत में गुज़ारी, जंहिं ज़िंदगी मासियत में गुज़ारी, जेको गुनाहनि जे गप में गंदो पियो आहे, जंहिंजे खाते में का चङाई कान्हे, रब जे तरफ़ां मुनादी थींदी आहे। 15 शाबान जी राति में इहो गुनहगार अची सिर सजदे में रखे, ॻोढ़नि जो नज़रानो पेश करे, मां रब खां माफ़ी तलब करे, रब जे तरफ़ां आवाज़ो थींदो आहे, मां हिकु झटि में हिन जे ज़िंदगी जे जुर्मनि खे बख़्शे छॾींदुसि। 15 शाबान जे राति में रब जे तरफ़ां मुनादी थींदी आहे। आहे को अहिड़ो बानो जेको रिज़्क जे तंगी जो शिकार आहे, आकह वॾी अथसि, रोज़ी तंग अथसि, पूरत कोन थी पवेसि, कर्ज़नि में अड़जी वियो आहे, जकड़जी वियो आहे, वठिजी वियो आहे, अल्लाह जे तरफ़ां इहो पढ़ो घुमायो वेंदो आहे, मुंहिंजे दर ते अची मूंखे सॾे, मां खां दुआ घुरे, सिर सजदे में रखे, मां एॾो ॾींदोमांसि जो वरी ज़िंदगी कंहिंजे दर ते झोली झलण जी ज़रूरत कान पवंदसि। 15 शाबान जे राति में रब जे तरफ़ां मुनादी थींदी आहे। आहे को अहिड़ो बीमार जंहिंखे डॉक्टरनि लाइलाज करे छॾियो हुजे, मां दवा डॉक्टरनि खे ॾिनी अथमि पर शिफ़ा पाण वटि रखी अथमि, मुंहिंजे दर ते अची मूंखे सॾे, मूंखां शिफ़ा तलब करे, मां बीमारियूं ख़तमु करे सिहत ऐं आफ़ियत जो मालिक बणाए छॾींदोमांसि। आहे को अहिड़ो मुसलमान जेको वाइदो करे त इंशाअल्लाह मां 15 शाबान जी राति अल्लाह जे ज़िक्र में गुज़ारी। कहिड़ा कहिड़ा इंशाअल्लाह था चवनि, बुलंद आवाज़ सां। हुज़ूर साईं जन फरमायो, कुझु अहिड़ा बदबख़्त आहिनि जो इन्हनि भलारनि रातियुनि में बि उन्हनि जी दुआ क़बूल नाहे थींदी। दुआ कयो त अल्लाह अहिड़नि बदबख़्तनि खां बचाए। से हाणे हमरान जो उथ वेह शुरू थी वई आहे, हाणे मां दुआ घुरां त मां मयार कान्हे, इहे थकी पिया आहिनि सभु। हाणे अब तव्हां थकी पिया आहियो न, ॻाल्हायो यार। हुज़ूर साईं जन फरमायो, कुझु अहिड़ा बदबख़्त आहिनि जो इन्हनि रातियुनि में, इन्हनि भलारनि रातियुनि में बि उन्हनि जी दुआ क़बूल नाहे थींदी। दुआ कयो त अल्लाह उन्हनि बदबख़्तनि खां बचाए। उहे कहिड़ा आहिनि? पहिरें नंबर ते मुशरिक। मुशरिक जी दुआ क़बूल न थींदी, जेको शिर्क थो करे। शिर्क छा आहे? जंग जो जानवर आहे। हिन शिर्क खे सम्झो। अलाह बि अलाह आहे पर साईं बि साईं आहे। इहो शिर्क आहे। इहो छा आहे? छा आहे? छा आहे? ॾाढियां, इहो छा आहे? अलाह जे दर ते बि सजदो करे, ग़ैरनि जे दर ते बि सजदो करे, इहो शिर्क थो करे। छा थो करे? मस्जिद में अचे त अलाह खे इलाज करे, अलाह मूंखे पुट ॾे, अलाह मूंखे पुट ॾे, अलाह मूंखे पुट ॾे। वरी वञे सेवण त कलंदर खे इलाज करे, कलंदर पुट ॾे, कलंदर। इहो शिर्क आहे। वरी छो विया आहियो? ॾाढियां, मां इलेक्शन में ॾिठमि ॾाढा नारा वारा लॻल हुआ, भितियुनि ते ज़बरदस्त नारा लॻल हुआ, एक ज़रदारी सब पे बारी, शेरों का शिकारी आसिफ अली ज़रदारी। ऐं अॻिते लिखियो पियो पंजतन का पुजारी आसिफ अली ज़रदारी। असां पंजतन जा पूजारी न आहियूं, असां हिकिड़े अल्लाह जा पूजारी आहियूं। कहिड़ा कंहिंजा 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 पूजारी हो? ॾाढा ॻाल्हाए, कंहिंजा पूजारी हो? शाबस उन्हनि मुवहिदनि खे आहे जेके इन्हनि जा नौकर थिया आहिनि। अलाह कंदो क़यामत में इन्हनि जो हशर इन्हनि सां गॾु थींदो। को पीपलो आमीन चए त मां ॾिसां, तूं ज़रूरु चवंदे। को पीपलो चए त मां ॾिसां न, सवाल ई पैदा नथो थिए, सवाल ई पैदा नथो थिए। हिन इलेक्शन में चङा भला असांजा मुवहिद भाड़ जा तरा थी पिया, भाड़ जा तरा। ॼण कलमो ई माई फरियाल ते पढ़ियो अथऊं। मां उन्हनि जे लाइ दुआ थो कयां, अलाह कंदो इन्हनि जो हशर क़यामत में फरियाल टालपुर सां गॾु थींदो। इन्हनि खे ख़बर ई न आहे त इन्हनि पंहिंजी भींग करे छॾी आहे। अल्लाह खे अहिड़नि जे तौहीद जी काई ज़रूरत कान्हे। मुवहिद थियण का मुश्किल आहे छा? कयो बदमाशनि जी चमचाखोरी, ज़ालिमनि जी चमचाखोरी। पंहिंजा पटका लाहे रखो रननि जे मथनि ते ऐं चओ था असां मुवहिद आहियूं। तव्हां मुवहिदनि जे चेहरे ते बदनुमा दाग़ आहियो। इन्हनि माण्हुनि खे मुवहिद सॾाइण जो हक़ ई न। इन्हनि जुर्म अज़ीम कयो आहे, इन्हनि एॾो वॾो गुनाह कयो आहे जो हिननि जे सम्झ खां बि मथे आहे। अॼु मुंहिंजो उन्वान इहो कोन्हे। हुज़ूर साईं फरमायो त भलारनि रातियुनि में कुझु अहिड़ा बदबख़्त आहिनि जो उन्हनि जी तौबा क़बूल न थींदी। हिकु मुशरिक, दुआ कर अल्लाह शिरक खां बचाए। ॾाढिया चओ न, ॾाढिया चओ। हे जेके पीरनि जी क़बरुनि ते वञी सजदा था कनि, इहे मुशरिक आहिनि। वाइज़ मां थो कयां, सिर तुंहिंजो छो थो वञे? केरु आहिनि, केरु आहिनि, केरु आहिनि? मुशरिक आहिनि। कलंदर ते कुसजनि था माण्हू। हो ॾिस त बिरोकी में रड़ींदो करे, हो बरोचकी में, हो सिराइकी में, हो पठाणकी में, हो सिंधीअ में। कलंदर जहिड़ो हो त रुॻो फ़ारसी ॻाल्हाईंदो, ॿी ॿोली न ईंदी हुअसि। मरी वियो त सभु ॿोलियूं सिखी वियो। कलंदर खे पाण खे न धीउ हुई न पुटु हो। तव्हांखे त ॿधे हिसाब सां औलाद थी मिले। अलाए माण्हू जो अकुलु काॾे थो वञे? जॾहिं अलाह असीं अकुलु विरहाए पियो त इहे झंग जे ख़्याल सां विया। इस्लामी डाउनलोडिंग लाइ यादि रखंदा फारूकी इस्लामी कैसेट नज़ सिद्दीकी मदरसा शहदाद कोट। अगरि कंहिं बि दोस्त खे पोस्ट ज़रिए मेमोरी कार्ड घुराइणो हुजे उन लाइ बि राब्तो कंदा। उन खां अलावा असां टैप वारी कैसेट खे बि मेमोरी कार्ड में तब्दील करे ॾींदा आहियूं। मोबाइल नंबर 0333 758 4871। कलंदर मुशरिक न हो, कलंदर मुवहिद हो। मलंगनि जो कब्ज़ो आहे कलंदर जे क़बर ते, वॾा अलम बलम हयां अथऊं ज़बरदस्त। इन्हनि खे चयो त कलंदर जो नालो हज़रत उस्मान हो। इहे त हज़रत उस्मान जे नाले खां ई टहंदा आहिनि। चओ हुन जा अक़ीदो तब्दील कयो या कब्ज़ो छॾियो। कलंदर जो नालो उस्मान हो, ख्वाजा उस्मान मरबंदी। कलंदर खे अलाह साईं ॿीहर जहिड़ो करे त अॻु में मुजावरनि जो ॻाटो भञंदो। त निभाॻो, हे तव्हां कूंहट थी पलिया वेठा हो हिते, मां तव्हांखे इहे धंधा सेखारिया। हे जेके कलंदर खे या पीरनि खे सॾनि था, सम्झनि था त कलंदर ॿुधे थो न जी। जेकॾहिं इहो अक़ीदो न हुजनि त सॾु कनि। बाबा बाबा जेके पीरनि जे क़बरुनि ते वञी करे सॾनि था, माना इन्हनि जो अक़ीदो आहे त इहे पीर ॿुधनि था न। जेकॾहिं इहो अक़ीदो न हुजनि त जेकर उनखे सॾु कनि। ऐं अलाह छा थो चए जे हबीब खे, इन्नक ला तुस्मिउल मौता। सुभान अल्लाह जा लफ़्ज़ ॿुधण थो चाहियां। इन्नक ला तुस्मिउल मौता, ॾाढा चई ॾियो सुभान अल्लाह। रब थो फरमाए इन्नक ला तुस्मिउल मौता, ओ मुंहिंजा महबूब मुहम्मद करीम जेके मरी विया आहिनि, फौत थी विया आहिनि, उन्हनि खे तूं मुहम्मद करीम बि नथो ॿुधाए सघे। ॿी जॻह ते क़ुरान में रब थो फरमाए वमा अंत बिमुस्मिइन मन फिल कुबूर। जेके जागनि था से सुभान अल्लाह चवनि, क़ुरान सचो आहे न। रब साईं थो फरमाए वमा अंत बिमुस्मिइन मन फिल कुबूर। ओ मुंहिंजा महबूब मुहम्मद करीम जेके क़बरुनि में पहुची विया, उन्हनि खे तूं कोन थो ॿुधाए सघे। बुज़ुर्गनि जे क़बरुनि ते वञी कुल पढ़ो, इजाज़त आहे। आम मुसलमाननि जे क़ब्रिस्ताननि में वञी कुल पढ़ो, इजाज़त आहे, पर सॾु अलाह खे कबो, सजदो अलाह जो कबो, हाजत रवा मुश्किल कुशा रब खे सम्झबो, औलाद उन खां घुरबी, अक़ीदनि खे ठीक कयो, पूॼा अलाह जी कबी। मां बि अलाए केतिरा दफ़ा कलंदर ते वञी कुल पढ़िया आहिनि ऐं अलाह खे अर्ज़ कयो अथमि, रब हिन पंहिंजे बाने ते तूं करम कयो, असां ते बि पंहिंजी महिरबानी कर। मां अलाए केतिरा दफ़ा भिटाई घोट ते वञी कुल पढ़िया आहिनि, या अलाह तूं हिन पंहिंजे बाने ते महिरबानी कई, असां ते बि पंहिंजी महिरबानी कर। हुज़ूर साईं जन फरमायो त भलारनि रातिनि में बि कुझु बदबख़्त अहिड़ा आहिनि जिन जी दुआ क़बूल नाहे थींदी। हिकु मुशरिक, ॿियो अबे अम्मा जो बेफरमान, टियों शराबी, चौथों चवां चवां जंहिंजूं भेॾियूं ढकिला हुजनि। वॾाई, तकब्बुर, गुरूर, नुखवत। असांजे मौलवियुनि जूं भेॾियूं अक्सर ज़ाहिर हूंदियूं आहिनि त हमरा खिलंदा आहिनि, टोकूं कंदा आहिनि। ईमानदारी काफ़ी सारा आदमी जी ॻाल्हि आहे। मां कराची वञा पियो, मोहन जे दड़े खां निसार खोड़ो साहिबु अचे पियो, असां ॿई हिकु ॻोठ जा आहियूं। सुथण मुंहिंजी तक़रीबन अधु पिननि ते हुई, हे बि पंहिंजे पूरे प्रोटोकॉल सां अचे पियो। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। बाक़ी जी डॉक्टर साहब तूं भला नंढे भाउ जी सुथण पाती आहे जा। मां चयोमांसि त तूं भला वॾे भाउ जी सुथण पाती आहे जा। उहो त ॿुहारी ॾींदो पियो अचे, वठिजी वियो सफ़ा। भित ॻाल्हाए जो भाउ ॻाल्हाए। बाक़ी जी डॉक्टर साहब तूं नंढे भाउ जी सुथण पाती आहे जा। मां चयो तूं भला वॾे भाउ जी पाती आहे। सफ़ा चुप थी वियो। मां चयो मां वटि हेठि करण जी अञा कुझु गुंजाइश आहे, तूं थोरी सुथण मथे कर त मां थोरी हेठि थो कयां। भेॾियूं ज़ाहिर करण मुंहिंजे पाक मोहम्मद जी सुन्नत आहे। को जेको चवे त मां मिठड़े मोहम्मद जे सुन्नत ते अमल कंदुसि, ॿई हथ बुलंद करे चओ इंशाअल्लाह। जेको मुस्तफ़ा मीर चयो आहे उहो सच आहे। चओ न ॾाढियां, मुस्तफ़ा मुस्तफ़ा। कुझु चवण थो चाहियां, कुझु चवण थो चाहियां। रब छा थो चए क़ुरान में, वतीन। आवाज़ अचे यार, थी सघे थो क़बूलियत जी घड़ी हुजे, थी सघे थो अॼु तुंहिंजूं रड़ियूं रुठल रब खे परचाए विझनि, थी सघे थो तुंहिंजे मुहब्बत जे सदके तोखे क़यामत में मिठे मोहम्मद जी शफ़ाअत नसीब थी वञे। ड्रिघो वाइज़ न कंदो, छो तो डॉक्टर अहमदीन मां ते कावड़ियल हो, डॉक्टर अहमदीन मोहम्मदीन मां ते कावड़ियो वेठो आहे त अॻे मेरे तूं मुंहिंजे प्रोग्राम ते न आहे। मां हिन सां वाइदो कयो अथमि त जेकॾहिं रब खे मंज़ूर रहियो त ईद खां पोइ प्रोग्राम कंदुसि अचे हिते, अधु तकरीर हिते अधु उते इंशाअल्लाह। इन जे करे मां वधीक वाइज़ नथो कयां, बसि जल्दी जल्दी ख़तमु कंदुसि इंशाअल्लाह। सुभान अल्लाह। ॾाढियां ॾाढियां। रब थो फरमाए वतीन। आवाज़ अचे न। वतीन वज़ैतून वतूर सीनीन वहाज़ल बलदिल अमीन लक़द खलक़नल इंसान फ़ी अहसन तक़वीम। मोरी साहब हिते अलाह साईं घणा कसम खयां आहिनि? चार। सभु चवंदा आहिनि चार, पर मूंखे पंज था नज़र अचनि। सभु चवंदा आहिनि चार, पर मूंखे पंज था नज़र अचनि। पहिरियों कसम वतीन, ॿियो कसम वज़ैतून, टियों कसम वतूर सीनीन, चौथों कसम वहाज़ल बलदिल अमीन, पंजों कसम लक़द। इहो ख़ुदि कसम आहे। लक़द मरी छो वियो आहे? मरी छो वियो आहे? मरी छो वियो आहे? लक़द ख़लक़नल इंसान फ़ी अहसन तक़वीम। अल्लाह पंज कसम खणी चयो त मां सॼी पंहिंजी मख़लूक मां इंसाननि खे चूंडियुमि। अल्लाह पंज कसम खणी चयो मां सॼी पंहिंजी मख़लूक मां इंसाननि खे चूंडियुमि। सुहिणो इंसान ठाहियुमि, अशरफ इंसान खे बणायुमि, अहसन इंसान खे बणायुमि। रब थो चए मां सॼी काइनात मां इंसाननि खे चूंडियुमि, वरी इंसाननि मां। रब थो फरमाए वरी इंसाननि मां मां पंहिंजे नबीजनि खे चूंडियुमि। ॿी जॻह ते रब थो फरमाए इन्नल्लाह अस्तफ़ा आदम व नूहा। अॼु ॻाल्हाए मोहब्बत सां। इन्नल्लाह अस्तफ़ा आदम व नूहा, इन्नल्लाह अस्तफ़ा। यो असुल में इस्तफ़ा, असुल में, पर हाणे तो वारी ॿोली थो ॻाल्हायां, हस्तफ़ा। हिन मां तख़्त साईं, हे तख़्त हस्तफ़ा आदम, हस्तफ़ा नूह, हस्तफ़ा ईसा, हस्तफ़ा मूसा, हस्तफ़ा ज़करिया, हस्तफ़ा दाऊद, हस्तफ़ा याकूब, हस्तफ़ा यूसुफ, हस्तफ़ा इब्राहिम, हस्तफ़ा इस्माइल। चओ सुभान अल्लाह। रब थो चए मां सॼी काइनात मां इंसाननि खे चूंडियुमि ऐं सभिनी इंसाननि मां नबियनि खे चूंडियुमि। हस्तफ़ा आदम, हस्तफ़ा नूह, हस्तफ़ा मूसा, हस्तफ़ा ईसा, हस्तफ़ा इब्राहिम, हस्तफ़ा इस्माइल। वरी मां इन्हनि सभिनी मां मुस्तफ़ा खे चूंडियुमि। ॾाढिया चई ॾे सुभान अल्लाह। मां इन्हनि सभिनी मां मुस्तफ़ा खे चूंडियुमि। तूं भाॻनि भरियो आहीं जो मिठड़ो मोहम्मद करीम तुंहिंजे पुखे आयो। अल्लाह अकबर कबीरा। मदीने जे मीर फरमायो कुझु बदबख़्त अहिड़ा आहिनि जो इन्हनि रातियुनि में बि, भलारनि रातियुनि में बि उन्हनि जूं दुआऊं क़बूल नाहिनि थींदियूं। दुआ कर त अहिड़नि बदबख़्तनि खां ख़ुदा बचाए। हिकु मुशरिक, ॿियो पीउ माउ जो नाफ़रमान, टियों शराबी, चौथों मग़रूर मुतकब्बिर, पंजों साड़ीलो, कीने वारो, बुग़्ज़ वारो, या बीमारी ॾाढी अथव। माई वणे थी, मौलवी नथा वणनि, साड़ा मिलनि बि कुझु कोन थो, आहिनि बि मोचड़नि में, मिलंदुनि बि कुझु कोन इंशाअल्लाह। इहे सभु पंहिंजी दुनिया ऐं दौलत ईअं हारींदा वेंदा, हारींदा वेंदा, हारींदा वेंदा। लेखो अलाह हिते पूरो कंदो, मिलंदो बि कुझु कोन्हे इंशाअल्लाह। हिननि खे आलिम नथा वणनि, रना वणनि थियूं, बाज़ारी रना हिननि खे वणनि थियूं। हैफ़ आहे तुंहिंजे ईमान ते, तूं आलिमनि जे मुक़ाबले में बाज़ारी औरतुनि जी हिमायत थो करें। क़यामत जे ॾिहाड़े पाक मोहम्मद करीम जे साम्हूं कहिड़ो मुंहुं खणी बीहंदे। मूंखे जवाब ॾे, तुंहिंजे इन अमल जे करे। अल्लाह बि नाराज़ आहे त अल्लाह जो रसूल बि नाराज़ आहे। अल्लाह अकबर। दुआ करता अल्लाह बचाए। ॾाढियां चओ, ॾाढियां सभई गॾिजी चओ। हाणे आख़िरी ॻाल्हि थो कयां। नबियनि जी बि इज़त कंदो कर, सहाबिन जी बि इज़त कंदो कर, छो त नबियनि जी चूंड बि अल्लाह कई आहे, सहाबिन जी चूंड बि अल्लाह कई आहे। तुंहिंजी चूंड ग़लति थी सघे थी, अल्लाह जी चूंड ग़लति नथी थी सघे। नबियनि खे कंहिं चूंडियो, सहाबिन खे कंहिं चूंडियो। इन जे करे असां चवंदा आहियूं त कंहिं बि बदबख़्त खे न अल्लाह जे कंहिं नबीअ ते तनक़ीद जो हक़ आहे, न हुज़ूर जे कंहिं सहाबी ते तनक़ीद जो हक़ आहे, छो त इहे अल्लाह जे चूंड ते एतिराज़ था कनि। माना हिन निभागे खे ख़बर पइजी वई त हे चङा कान्हनि, अल्लाह खे ख़बर कान पई, इहो अल्लाह जे इंतिखाब ते एतिराज़ था कनि। जीअं कंहिं नबी जे ख़िलाफ़ कंहिंखे बकवास करण जो कोई हक़ न आहे, तीअं मिठड़े मोहम्मद करीम जे कंहिं सहाबी जे ख़िलाफ़ कंहिंखे बकवास करण जो कोई हक़ न आहे। ये कसबी मनसब न आहिनि जो तूं महिनत सां हासिल करे। तूं महिनत करे मास्तर थी सघे थो, तूं महिनत करे सूबेदार थी सघे थो, तूं महिनत करे लेक्चरर थी सघे थो, तूं महिनत करे प्रोफेसर थी सघे थो, तूं महिनत करे डॉक्टर थी सघे थो, तूं महिनत करे इंजीनियर थी सघे थो, तूं महिनत करे हाफिज थी सघे थो, तूं महिनत करे मौलवी थी सघे थो, पर न नबी थी सघंदे न सहाबी थी सघंदे। नबी जेके थियणा हा थी विया, सहाबी बि जेके थियणा हा थी विया। अॼु वाइदो कर, तूं नबियनि जी बि इज़त कंदे, सहाबिन जी बि इज़त कंदे। कहिड़ा था चवनि इंशाअल्लाह। ऐं हाणे आख़िरी ॻाल्हि थो कयां, आख़िरी ॻाल्हि थो कयां। जेकॾहिं निगाहे तसवुर सां ॾिसंदे त तोखे अजीब मुताबिक़तूं नज़र ईंदियूं। मौलाना मुनीर साहब जो तवजो खपे मांखे हाणे। मां थो कयां, तव्हांखे लॻी आहे। अल्लाह जा नबी घणा? तक़रीबन 1.25 लख। हुज़ूर जा सहाबी घणा? तक़रीबन 1.25 लख। थी सघे थो इहा ॻाल्हि तुंहिंजे लाइ नई हुजे। ख़तम थो कयां हाणे यार, पछाड़ी में बेवफ़ाई चङी न आहे। अल्लाह जा नबी तक़रीबन 1.25 लख, मुस्तफ़ा जा सहाबी तक़रीबन 1.25 लख। अल्लाह जे नबियनि मां 313 रसूल आहिनि, हुज़ूर जे सहाबिन मां 313 बदरी आहिनि। बदरी सहाबिन जो शान बाक़ी सहाबिन खां मथे, 313 रसूलनि जो शान बाक़ी नबियनि खां मथे। चओ न सुभान अल्लाह, बुलंद आवाज़ सां। ए मुताबिक़तूं मुताबिक़तूं मुताबिक़तूं। अल्लाह जा नबी तक़रीबन 1,24,000, हुज़ूर जा सहाबी तक़रीबन 1,24,000, 1,24,000 नबी जन मां 313 रसूल आहिनि जिन जो शान ॿियनि खां मथे। हितां 1,24,000 सहाबिन मां 313 बदरी सहाबी आहिनि जिन जो शान ॿियनि खां मथे। न ॻाल्हाईंदे त मां न ॻाल्हाईंदुसि हाणे। 313 रसूलनि मां 10 उलुल अज़्म मिनर रुसुल आहिनि। 313 रसूलनि मां 10 उलुल अज़्म मिनर रुसुल आहिनि। 313 बदरी सहाबिन मां 10 अशरा मुबशरा आहिनि। उन्हनि 10 जो शान बाक़ी 313 खां मथे आहे। उहे अशरा मुबशरा उहे सहाबी आहिनि जिन खे हिकिड़ी कचहरी में मदीने जे मीर जन्नत जूं टिकेटूं विरहाए ॾिनियूं। हुज़ूर फरमायो। فرمايو هو، ابو بڪر في الجنه، عمر في الجنه، عثمان في الجنه، علي في الجنه، سعد في الجنه، سعيد في الجنه، طلحه في الجنه، زبير في الجنه، ابو عبيده ابن الجراح في الجنه، عبد الرحمن ابن العاص في الجنه. ڳالهائي ته مان ڳالهايان، ختم ٿو ڪيان، ختم ٿو ڪيان هاڻي. الله جا نبي تقريباً 1.25 لک، حضور جا صحابي تقريباً 1.25 لک، 1.25 لک نبين مان 313 رسول آهن، 1.25 لک صحابين مان 313 بدري آهن، 313 رسولن مان 10 وڏي مان وارا اولو العزم من الرسل آهن، 313 بدرين مان 10 وڏي شان وارا عشره مبشره آهن. ۽ انهن 10 برگزيدن رسولن مان 4 اهي آهن جن کي وڏا ڪتاب مليا، ڪنهن کي تورات ملي، ڪنهن کي زبور مليو، ڪنهن کي انجيل مليو، ڪنهن کي قرآن مليو. انهن چئن جو شان باقين کان مٿي آ ته هنن 10 مان 4 صحابي هو آهن جن جي مٿن تي خلافت جو تاج آيا. تڪبير جو نعرو مجاهدن وانگر. يار اجتماع تمام وڏو آ، الله اڪبر جي صدا مجاهدن وانگر بلند ٿيڻ کپي. هاڻي آخري ڳالهه ٻڌ منهنجي، اڄ جي هن بيان جي آخري ڳالهه عرض ٿو ڪيان. جيڪڏهن نگاهه تصور سان ڏسندين ته هر صحابي تي ڪنهن نه ڪنهن نبي جي تجلي آ. يار هڪ هڪ ڳالهه هڪ هڪ لک روپي جي آ. جيڪڏهن نگاهه تصور سان ڏسندين ته هڪ هڪ صحابي تي ڪنهن نه ڪنهن نبي جي تجلي آ. ڳالهائي ته مان ڳالهايان، هي پٽ وارا به ڳالهائن، ڪرسين وارا به ڳالهائن. ڏاڍا چئو سبحان الله. بزرگ لکن ٿا ته حضرت ابو بڪر تي، حضرت ابو بڪر تي حضرت ابراهيم جي تجلي آ. سبحان الله ته چئو. هي ابابيل ڇو چپ ٿي ويا آهن؟ هي ته ڪل شيخ الحديث آهن نه، توهان ڳالهايو. بزرگ لکن ٿا حضرت ابو بڪر سائين تي حضرت ابراهيم جي تجلي. حضرت ابراهيم جو لقب خليل الله. حضرت ابو بڪر جي لاء مديني جي مير فرمايو لو كنت متخذا خليلا لاتخذت ابا بڪر خليلا ولكنه اخي وصاحبي. مطابقت، مطابقت، مطابقت ملاحظه ڪر. حضرت ابراهيم جي باري ۾ رب فرمايو صديقا نبيا. حضرت ابو بڪر جي باري ۾ رب فرمايو الذي جاء بالصدق وصدق به اولئك هم المتقون. بزرگ لکن ٿا حضرت ابو بڪر تي حضرت ابراهيم جي تجلي. چئو نه سبحان الله. حضرت ابراهيم به طبيعت جو نرم هو، حضرت ابو بڪر به طبيعت جو نرم هو. ہمارا خیال کر، بزرگ لکن ٿا حضرت ابراهيم کان به الله وڏو امتحان ورتو، حضرت ابو بڪر کان به الله وڏو امتحان ورتو. هو به 100 نمبر کڻي پاس ٿي ويو، هي به 100 نمبر کڻي پاس ٿي ويو. حضرت ابراهيم جو الله امتحان ورتو نار ۾، حضرت ابو بڪر جو الله امتحان ورتو غار ۾. چئو نا سبحان الله. उन नार जो ज़िक्र बि क़ुरान में आहे त हिन ग़ार जो ज़िक्र बि क़ुरान में आहे। Is अख़रजहुल-लज़ीन कफ़रू सानी यसनैन is Huma fill ग़ार is यक़ूलु लिसाहिबिही is यक़ूलु लिसाहिबिही ला तहज़न इन्नल्लाह माना। ऐं हुते रब थो फरमाए या नारुकूनी बरदन व सलामन अला इब्राहीम। निगाहे तसव्वुर सां ॾिसंदे हिकु हिकु सहाबी ते कंहिं न कंहिं नबी जी तजल्ली। हज़रत अबू बकर ते हज़रत इब्राहिम जी तजल्ली, हज़रत उमर ते हज़रत मूसा जी तजल्ली। ॾाढा चओ हज़रत अबू बकर ते हज़रत इब्राहिम जी तजल्ली, हज़रत उमर ते हज़रत मूसा जी तजल्ली। उमर में बि नुक़्तो कोन्हे, मूसा में बि नुक़्तो कोन्हे। मूसा जी माना ज़िंदगीअ वारो, मूसा लफ़्ज़ जी माना ज़िंदगीअ वारो, उमर लफ़्ज़ जी माना ज़िंदगी। तुंहिंजी उमिरि घणी आहे माना ज़िंदगी घणी आहे, तूं उमिरि थो चए मां उमिरि थो चवां। जे निगाहे तसव्वुर सां ॾिसंदे हिकु हिकु सहाबी ते कंहिं न कंहिं नबी जी तजल्ली, हज़रत अबू बकर ते हज़रत इब्राहिम जी तजल्ली, हज़रत उमर ते। ॻाल्हाए न मां ख़तमु थो कयां, दिलि सां चओ सुभान अल्लाह। हज़रत उमर ते हज़रत मूसा जी तजल्ली। मूसा जो लक़ब कलीमुल्लाह, अल्लाह सां ॻाल्हाईंदो हो। अल्लाह जो कसम मिठड़े मोहम्मद करीम फरमायो मुंहिंजे सभिनी सहाबिन मां हिकिड़ो सहाबी उहो आहे जेको रब सां ॻाल्हाईंदो आहे। हुज़ूर फरमायो उहो उमर आहे। ॾाढिया चओ सुभान अल्लाह। ऐं ॻाल्हि मुताबक़त मुताबक़त। हज़रत मूसा भी जलाली, हज़रत उमर भी जलाली, हज़रत मूसा भी जलाली, हज़रत उमर भी जलाली। हज़रत मूसा खे बि ॾंडो साण हूंदो हो, उमर खे बि दुरो साण हूंदो हो। ॾाढिया चओ सुभान अल्लाह। ऐं हज़रत मूसा जो बि हिकु वॾे शैतान सां मुक़ाबिलो थियो, हज़रत उमर जो बि हिकु वॾे शैतान सां मुक़ाबिलो थियो। हज़रत मूसा जो मुक़ाबिलो कंहिंसां थियो? फिरौन सां। हज़रत उमर जो मुक़ाबिलो थियो ईरान सां। ॾाढिया चओ सुभान अल्लाह। जे हिन ज़माने में अमरीका सुपर पावर आहे, उन ज़माने में ईरान सुपर पावर हो। ईरानी सभु बाहि जा पुजारी हा, इन्हनि खे माचड़ा हणी ईरान खे फतह करे ईरान जे धरती ते इस्लाम जे झंडे खे फड़काइण वारो मुंहिंजो उमर। हर सहाबी ते कंहिं न कंहिं नबी जी तजल्ली। थकी पियो न, थकी पियो, 2 मिंट बाक़ी, 2 मिंट रुगो, 2 मिंट। हज़रत अबू बकर ते हज़रत इब्राहिम जी तजल्ली, हज़रत उमर ते हज़रत मूसा जी तजल्ली, हज़रत उस्मान ते चओ चओ चओ, हज़रत उस्मान ते हज़रत दाऊद जी तजल्ली। सभिनी नबियनि में वधि में वधि शर्मीलो हज़रत दाऊद हो ऐं हुज़ूर जे सभिनी सहाबिन में सभ खां वधीक शर्मीलो हज़रत उस्मान हो। ऐं हज़रत दाऊद खे अल्लाह वॾी बादशाही ॾिनी हुई। हुज़ूर जे चइनि यारनि मां, हुज़ूर जे चइनि यारनि मां सभ खां वॾी बादशाही अल्लाह हज़रत उस्मान खे ॾिनी हुई। हज़रत अबू बकर ते हज़रत इब्राहिम जी तजल्ली, हज़रत उमर ते हज़रत मूसा जी तजल्ली, हज़रत उस्मान ते हज़रत दाऊद जी तजल्ली। हज़रत दाऊद खे अल्लाह सुहिणो आवाज़ो ॾिनो हो। اڄ به جيڪڏهن ڪو سهڻي آواز ۾ قرآن جي تلاوت ڪري يا حمديه ۽ نعتيه ڪلام پڙهي، ماڻهو چوندا آهن هن جو دائودي آواز آ. جيئن حضرت دائود کي الله سهڻو آواز ڏنو هو، تيئن حضرت عثمان کي به الله سهڻو آواز ڏنو هو. الله اڪبر ڪبيرا. حضرت دائود جڏهن الله جي تعريف ڪندو هو، خلقت بيهجي ويندي هئي. حضرت عثمان جڏهن قرآن پڙهندو هو، خلقت بيهجي ويندي هئي. ڏاڍيان چئو سبحان الله. نگاهه تصور سان ڏسندي هڪ هڪ صحابي تي ڪنهن نه ڪنهن نبي جي تجلي، حضرت ابوبڪر تي حضرت ابراهيم جي تجلي، حضرت عمر تي حضرت موسيٰ جي تجلي، حضرت عثمان تي حضرت داؤد جي تجلي، حضرت علي تي حضرت عيسيٰ جي تجلي۔ ڏاڍيان چئو سبحان الله۔ علي جي نالي جي منڍ ۾ عين، عيسيٰ جي نالي جي منڍ ۾ عين، علي جي نالي جي پڇاڙي ۾ ي، عيسيٰ جي نالي جي پڇاڙي ۾ ي۔ ٻڌ ڪلمي وارا، اگر چاهين ٿو ته قيامت جي ڏهاڙي توکي پاڪ محمد جي شفاعت نصيب ٿئي، پوء ابوبڪر جي الف کان وٺي علي جي ي تائين سڄي تختي کي مڃڻو پوندوئي۔ الله اڪبر ڪبيرا۔ حضرت عيسيٰ کي الله حڪمت جو بادشاهه بڻايو هو، حضرت علي کي به رب حڪمت جو بادشاهه بڻايو هو۔ ان جي ڪري مصطفيٰ مير فرمايو هو انا مدينة الحڪمت، ۽ ٻي روايت ۾ انا مدينة العلم و علي بابها۔ حضرت عيسيٰ جي باري ۾ هڪڙن چيو عيسيٰ الله آ، ٻيڙو ٻڏي وين۔ حضرت عيسيٰ جي باري ۾ هڪڙن چيو عيسيٰ الله آ، ٻيڙو ٻڏي وين۔ حضرت علي جي باري ۾ به هڪڙا چون ٿا علي الله آ، ٻيڙو ٻڏي وين۔ مطابقت ڏسو، مطابقت ڏسو۔ ٻين چيو عيسيٰ الله ناهي پر الله جو پٽ آ۔ هنن چيو علي الله ناهي پر گهٽ به ناهي۔ هنن جو ٻيڙو به ٻڏي ويو، هنن جو ٻيڙو به ٻڏي ويو۔ بچا ڪير؟ جن چيو عيسيٰ الله جو ٻانهو ۽ الله جو نبي آ۔ بچا ڪير؟ جن چيو علي الله جو ٻانهو ۽ پاڪ محمد جو خليفو آ۔ اللهم صل علي محمد وعلي آل محمد ڪما صليت علي ابراهيم وعلي. اسلامي ڊائون لوڊنگ لاء ياد رکندا فاروقي اسلامي ڪيسٽ نزد صديقي مدرسه شهداد ڪوٽ۔ اگر ڪنهن به دوست کي پوسٽ ذريعي ميموري ڪارڊ گهرائڻو هجي ان لاء به رابطو ڪندا۔ ان کان علاوه اسان ٽيپ واري ڪيسٽ کي به ميموري ڪارڊ ۾ تبديل ڪري ڏيندا آهيون۔ موبائل نمبر 03337584871 4871.